दर्गकर किती झाले किती विषय आज आमकां सकाळी फुडें कॉल येयले की एक मोर्जीम जी हॉटेल आहा थिंगा त्याची शेड कंप्लिटली इलेक्ट्रीक वायरीचेर आनी रस्त्यार आहा शेड आनी इट इज डेंजरस पोजिशनान आसली ती ताका लागून आमी इमिजिएटली टर्न आवट केलो आनी ती शेड आसली ती खरीच डेंजरस आसली आमच्या भुरग्यांनी सगळ्यांनी ती वयर चडान स्लॅपार चडान ती कट केली ताणें सगळे आनी शेड विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रिसिटी आणि आम्ही ती शेड सकाळी हे काढले आणि कोणाची जिवीत हानी जावच्या पासून आम्ही त्यांना संरक्षण दिले. आता कोण कोण आले जवान तुमच्या वांगडा जवान ड्रायव्हर ऑपरेटर आल्वारिस मास्कारेनेस, केतन कामुलकर फायर फायटर, धनंजय वस्त, तेजस आरावंदेकर आणि शुभम कामत. येस.